नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बहुत ही शानदार लेके आयल बनी आप सभी दर्शक लोगन खातिर कि हिट मशीन खेसारी लाल यादव जी के लंदन वाला दूसरा फिल्म के भी पोस्टर आ चुकल बा। आप सब जानते बानी पिछला साल 3 गो फिल्म की शूटिंग कैले रहे खेसारी लाल यादव जी लंदन में। और पहला फिल्म इस समय सिनेमा हॉल में धमाल मचा रहा बा, चोरी चोरी चुपके चुपके। और दूसरा फिल्म के पोस्टर आ चुकल बा, जोना फिल्म के नाम रखल गईल बा प्यार किया तो निभाना। जी हाँ, प्यार किया तो निभाना। जोना के प्रोड्यूसर बड़े अभय सिन्हा जी, प्रशांत जम्मू वाला और भी टीम में इनकर आदमी बड़े। बाकी ई फिल्म के जोन राइटर, म्यूजिक डायरेक्टर और फिल्म डायरेक्टर जोन बड़े वो बड़े रजनीश मिश्रा जी। और सबसे कमाल के बात बताई, सबसे कमाल के बात ही बाकी फिल्म में खेसारी लाल यादव जी के साथ काजल राघवानी जी हीरोइन बाड़ी। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर पोस्टर देख सकतानी। और ई फिल्म के लेके अब चर्चा के एगो नया विषय जरूर बनी, कहे से कि आप लोग जानते बनी कि दोनों के बीच में काफ़ी ज़्यादा विवाद भय रहे पिछला दिनों। लेकिन अब एक साथ उनकर फिल्म आ रहा बा, तका एक साथ प्रमोशन करी हैं, एक साथ ई फिल्म के प्रेस कॉन्फ्रेंस रखिए चाहे और कुछ एक्टिविटी करी हैं, ये तब पता चल जाइए आने वाला समय में। कहे से कि यह दुर्गा पूजा पर यानी कि अगला महीना के 14 तारीख तक आप लोगन के ये फिल्म सिनेमा हॉल में देखे के भी मिल जाए। यानी कि एक ट्रेलर भी बस कुछ ही दिन में आप लोगन के बीच में रिलीज होए वाला बा, बस ओकर कन्फर्म होके के तैयारी चल रहा बा। जैसे ही एक ट्रेलर के रिलीज डेट कन्फर्म हो जाए, आप लोगन के एगो शानदार खबर बना के अपडेट दे देम। तब तक आप लोग चैनल के सब्सक्राइब कर दी, बेल आइकन दबा दी और ये वीडियो पसंद आयल बा तो लाइक करके शेयर जरूर कर दें। जय भोजपुरी, प्रणाम।